हई देखी लड़की के फोटो ये बबुआ खातिर पसंद कैले बन देखी तो कैसन बिया लड़की बहुत अच्छा भी है हमरो पसंद भी है तो बबुआ के भी तन दिखा दिया जा उनका कहता ए बाबू हां भैया कने आओ तो बाबू आ गई हई देखो हई तरह शादी खातिर हमने की लड़की पसंद कैले बन तू का कहता जब रोगलो के पसंद बतने के कहे का बात बा अरे देवर बाबू हमार संगे हो लड़की कौन है वो जींस वाली चलिए बाबू जी टेंशन खत्म हो गई ए जी बाबूजी अरे हने हम लोग का हो भौजी काहे चिल्लाता रू का बोल अरे हो देख लो देवर बाबू का खाना लड़की के लेके आओ तनी अरे इसला कैसे लड़की लेके आवता हो अरे बाबूजी रवा चिंता मत करी ओकरा के आवे दी आवेला तो पूछ लिहल जाला कि कौन लड़की हिय ठीक बावे तो अच्छा केना तो बाबू फैक्ट्री में काम करत रह चल ले यहां गांव में लेके प्रणाम बाबूजी प्रणाम बाबूजी खुश रह प्रणाम भैया प्रणाम भैया खुश अच्छा ये बताओ भाई लड़की कौन है रे ये भैया ई हमरा कंपनी के मालिक के लड़की हियो बड़ा अमीर भी ओइसे शादी कर लेनी यार अरे सर बोल भाई तुम्हारे मतलब तो बियाह कर दे का गलीस ओए अरे बाबूजी इनका करते मार दो चप्पल से तो मारते मारते सियान को लेलो आज बियाह को काइल में तो मारते रहो हमर कोनो इज्जत नहीं के रे ते का मोरे गई गोल लाख नमस्ते रे नमस्ते कोटरी हम पांच छू कैसे मारला बाबूजी के इनका में हाथ कर लगी का देवर बाबू इतना लंबा चौड़ा दुनिया में रउआ के इहे जींस वाले मेहरारू मिलल हिया साला हमर शादी लागल बा कटवाई का दुना हमरा के रोणुए राखी का दुना चलो साले चलो का तारा बारे में सोचले रहनी सा तू का कइलो छोड़ो ना एकर शादी धूमधाम से कइल जाई ई तो पूरा नाश कर देला चल ई भगवान ने एसी वाला कूलर ई कौन भरत काजे में कौन घूम हमर एसी के बिल तर का दिन है अब छियाई कर तेरा भाता में तू हो वजा ई सब हो एक अच्छा हम नो कर रहे बसन खाली साफ तो बताओ कि नहीं करे हम का हो ये दूसरे का लिए कहीं और कहीं तो के सुन बा ए जानो खिसियात का है बाबू काल के काल हम एसी लगवा ले तू टेंशन मत लो आज के रात के हुआ बिता लो ना की मैं को दिया आज के रात ए रानी तू टेंशन मत लो हम रात घोटाला के बेना डोलाएम हो एगो बेनर ड्राइवर गोलवा के दाबी उतना दूसरा चला के लेके आई बरो ई ऐसे बेकार गांव में गाड़ी ना भी रस्ती अरे जान हमरा रहते तू टेंशन काहे लेता रू तू सुतो ना हम गोलवा बारे तनी दलाओ इतना ही ना गर्मी में तो बाप रे अच्छा तू को टेंशन मत लो अभी 5 मिनट में सब गर्मी दूर हो जाए नहीं जी गर्मी बा ये बाबूजी अब के नहीं जतो लोग कही कि ओकरा से बड़का के शादी ना भई आ उ कहां से शादी करके लेके चलिए एकरा मारे हमने किए तो ए जी सुनी लो ना हां अरे देवर बाबूआ ओकर गोड़ दबाव तनी आ बिना हाथ तनी ओकर लई सब इज्जत माटी में मिला दे साफ में हम मौका बा बाबूजी ई तो इज्जत के माटी में मिला देला एकदम ए जे भी चाय बना के दिए सिर में दर्द बा का कहलू चाय हम तारे के बना के पियाई तार दिमाग खराब नहीं खनु हो गए जा खुद बना के पी लो ये का भइल हो ए जी सिर में दर्द बा इंग्लिश में चाय बना के दिया कबरी हम चाय बना के लिए ए तू टेंशन काहे लेत हम बना के लिया ना बनई हम तो अच्छा ठीक है हां जा मेहरान के तो गुलाम होइए गइल बनी चुपी जय कल अपन गांव बाबू हता से अच्छा। आ सिवान से मैच बटे अच्छा कोनो हाल में जीते के बाद सील अपना गांव में आवे के चाहिए हाँ। एकदम छक्का छोड़ा देबे बोखने के पक्का भैया ये अक्षया गइला आ का मेहरारू ले आइल बा माधुरी फेल भी यार फैसला ते जान तरे कहां के हियो शहर के हियो बे सारे तू लोग का जानते रहो घर में कितना टांडो मचैले भी है अच्छा। बातें नहीं के सुन तू अच्छा। पूरा हल्का मचा के रखले बे। घर में ओए देखो
जौन जौन क्रीम कलर सब लेके आ गइल बनी अब खुश बाड़ू नु हाँ ये तू का करता हो? हमनी के घर में बेटी पर तो सिगरेट बीड़ी ना पियली सन। तारा तनिको लाज शरम नइखे? एगो औरत होके तू सिगरेट पिया करू? अच्छा लास्ट शर्म कौन चीज के नाम हो खाई अपना भत्ता कमाई तो ले जाई कहे चले आता सुबह सुबह दिमाग खराब करे ढेर तो जबान चलता। बड़ा ते चढ़ बढ़ के बोलत तारिस। रुक तोरा ससुर भसुर के बोलावत तानी हम। ए जी बाबूजी तू चाहे ससुर के बुलावा या भसुर के हमरा के उसे डर नहीं खे हो ना? छी। ए जी कहां मारे लो आइलो ना जल्दी। का हो का भइल अरे होय देखी लो नहीं क्या करत यार। ए बाबूजी ए मार दो तो सिगरेटो पियती हो रे तोर बाप माता ने ये सिखौले बरे रे भैया हरिया बहुत नहीं का हरिया तो बोलाई तो पूछी कैसे लड़की उठा ले लेगा क्या? अरे बाप अपना बुझा के देखे दे और हमनी के सामने सिगरेट पियती है रे छोरा मर दे सो यही खातिर हमर नींद बेकार कर देला बा ई कोन नया बात बा शहर में लोग की सिगरेट का दारू पिए तरी सब तनी पुरानका जमाना में से निकलो लो नया में और नया में 2021 चलता है ये साले ई हमनी के घर ई देहात और शहर ना हो ए जे ई सब ना चली समझ लो हमरा निकले नारा कर दी कर करते ए की सारे दिन चपल खाले मालूम नहीं सही बात। हमर घरवा पर के सब सची आ गेल बड़ सब बुढ़वा टौरी सची आ गेल बा संभालो हमरा के हम मुका के का संभाले उठ सामान के हमरा के हटा जगह कोई ले बाबू अपने चप्पल मारत सोना हमरा के ई रखे बनू हमरा ऊपर बंदी मत लगाइलो त हम चले मोबे कहां चले ए रुक तू घर छोड़ के कहां जाइबू हम अबे जाके गोला फरियाल तनी अरे हमरो त हिस्सा ही घरवा में बा ठीक बा जा अरे बाप रे बाप ए बाबूजी बाप रे भैया तोर भाई का ए जी उठा के जल्दी चोट तो गंभीर बाटे इनके मरम पट्टी कर दिए बानी इनके गोरखपुरिया पटना ले जाए के पड़ी हमरा बस के बात नहीं है ठीक बा आप चल तनी प्रणाम नाटक कइले में जब देखे छोटा मोटा हुआ तो बात ठीक हो जाई हाँ अंजलि हम ठीक बानी कल तर मंगनी था ठीक बा तनी जी अब कब तार लोग घबरा लो मत हमनी के इनके पटना लेके चल जाई वजह सब कुछ ठीक हो जाई ए भौजी भैया ठीक कहता है बाबू के कुछ ना होई। बाबूजी रोड टेंशन मत ली सब कुछ ठीक हो जाई ए भौजी हो कहाँ जाती है वो? ए कहां जाता हो? हाँ सहेली के मंगनी बजा तनी बना अरे बहू ई तू का कहत तेरा पति की तबीयत खराब बा आ तू कहत रे बनाल जाए के हमें ये टाइम देंगे जिया दे छोटा मोटा चोट लगा ठीक हो जाई अरे ई तू का बात करत रहो? तारा अपना पति के तनको ख्याल नहीं के ऐसन बात बोल जाला पति के बारे में? पतिए न होवन भगवान ना होवन तू ना समझ बाड़ू एगो पत्नी खातिर पति भगवान ही होला पति से बड़का कुछ ना होला दुनिया में आपन फैसला अपने पास रखो हम जा तनी ए उमा जब तोहरा अपना सुहाग से मतलब नहीं है तो सुहागन कैसन हत्या मंगल आ सब रिश्ता नाता तोड़ के जो दोबारा एक घर में अब अपन पाँव मत रखिए। तू रोज क्या है जाने वाले बोलो
एम्बुलेंस के फोन लगाओ, हमनी के पटना बाबू के लेके चल जाओ। ठीक कहते रहे बाबू, अबे फोन लगाओ तनी। लगाओ। जल्दी लगाई छी। हेलो एम्बुलेंस, दही में अरविंद सिंह के यहाँ चले आओ, पटना चले आओ, बहुत सीरियस बा। हाँ ठीक बा। ते तो बनारस जात रहिस नु, वापस काहे आ गइस? तोहरा के कहले रही हम कि ए घर में दोबारा मत आइहे ते। हमरे के रोलो माफ कर दिलो, हमरे से बहुत बड़का भूल हो गइल। पैसा घमंड में चूर होके अपन संस्कार भुला गई रहनी है। एगो पत्नी के का धर्म होला अब हम समझ चुकल बानी। अब हम शिकायत के मौका ना दे, हमरे के एक बार माफ कर दिलो। बाबूजी इकरा के माफ कर दो, इकरा अपना गलती के एहसास हो चुका है। हां बाबूजी, यहाँ के सही कहता है, लोग माफ कर देगा। हाँ बाबूजी, भैया भाभी ठीक कहत हलो, हमनी के सब के मिल के इनका के माफ कर देवे के। सुबह के बुलाए शाम के घर आ जा, तो भूलल ना कह जाला। चलो बाबू के पटना लेके चल जा। हाँ चलेंगे। अरे एम्बुलेंस भी आ गई। हां चलेंगे। कहिए तो। प्रणाम भैया। भैया हमने के वीडियो बने सो लजाई का है। एमे हमने के देखने सो कि के शहर के लड़की गांव में आवत लो तो नाटक करते लो। नाटक ना करे के जी। चाहिए, जहाँ जैसन वहाँ वैसन होके के चाहिए। अब शहर में जौन कल्चर चलेला वैजा के वैजा, आ गांव में जौन कल्चर चलेला एजा के हिसाब से रहे के चाहिए। कहीं से भी औरत आए, चाहे लंदन से, चाहे पेरिस, चाहे अमेरिका से, लेकिन हमने के बिहार है, बिहार में एक दूसरे के रिस्पेक्ट कइल जाला, बड़ा आदमी के रिस्पेक्ट कइल जाला, और वहीं में रहे के चाहिए। एगो पति के का थी होला, एगो औरत के नजर में एगो ससुर के भसुर के का होवे के चाहिए, ई सब रखे के चाहिए। जी हाँ। भैया वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी हमने के चैनल निगार म्यूजिक के, और कमेंट करके बताई कि वीडियो हमने के कैसे बनेले बने सर। अरे भैया सब तो भैया खातिर कोनो लड़की हो तो बताई लो, ठीक बा? आगे गाने पर से ठीक बा? नमस्कार भैया। एतना ना जाए के चाहिए, वीडियो में कोनो ऐसा कमी होके ओकरा के क्षमा करे लोग। कमेंट करके बताई कि कौन कमी बा, ठीक बा? कमी हमने के पूरा करम सन। अगला टॉपिक कौन चाहिए लोग के कमेंट करके बताई। नमस्कार। जय हिंद।